धर्मेंद्र यादव जी बहुत बहुत धन्यवाद सभापति जी सभापति जी आज आपके माध्यम से देश देश की की सरकार के के सामने और साथ-साथ कई प्रांतों की सरकारों के भी सामने समाज के उन सबसे ज्यादा मजबूर लोगों की आवाज उठाना चाहता हूँ जिनको हम लोग संविदा कर्मियों के नाम से जानते हैं सभापति जी अभी पिछले दिनों केरल की आवाज उठी आशा बहुओं की और इसी तरह के हालात पूरे देश के अंदर है अगर हम केवल उत्तर प्रदेश की बात करें सभापति जी तो आशा रजिस्ट्रेशन के लिए दो हजार हैं, हैं रोजगार सेवक लगभग चालीस हजार केवल अठासी सौ पचास रुपए शिक्षा मित्र एक लाख अड़तालीस हजार इनका मानदेय केवल दस हजार आंगनबाड़ी सहाखाए और, और उनकी आंगनबाड़ी कार्यकर्ती लगभग साढ़े सात लाख और इनको मानदेय मिलता केवल पांच हजार और सत्ताईस इस सौ इसी तरह से अनुदेशक लगभग चालीस हजार मानदेय केवल सतासी सौ इसी तरह से पंचायत सहायक लगभग चालीस हजार मानदेय केवल पांच हजार इसी तरह से रसोईया तीन लाख छिहत्तर हजार सात सौ छियानवे और मानदेय केवल दो हजार ग्रामीण चौकीदारों की अलग समस्या सभापति जी मैं आपके माध्यम से केंद्र की सरकार जिसने लगातार वादे किए रोजगार देने के लगातार भाषण चलते हैं पांचवी अर्थव्यवस्था के आखिरी अर्थव्यवस्था आखिरी इतना जो देश के अंदर संपन्नता जो डंका बजा रहे हैं बीजेपी के लोग जो बातें करते हैं बड़ी बड़ी जो बातें करते हैं डबल इंजन की जो बातें करते हैं दुनिया में सबसे बेहतर इकोनॉमी की चाहता हूं। अकेले उत्तर प्रदेश के अंदर लगभग 18 लाख कर्मचारियों का, की है। और साथ जी, का है। इसमें कहीं भी बाबा साहब भीमराव अम्बेडकर जी के बनाए हुए संविधान में जो हमें रेवेशन मिलना चाहिए दलित भाइयों को जो रेजेशन मिलना चाहिए पिछड़ों को कहीं उसका कोई प्रावधान नहीं है देते नए कैसे रेवेशन को खत्म करें रेवेशन अगर सीधे खत्म नहीं कर पा रहे हैं तो आउटसोर्सिंग के माध्यम से खत्म कर दें आउटसोर्सिंग कर्मचारियों का इतना हो रहा है जी कि हायर हो रही है वो एजेंसियां अगर दस हजार रूपए सरकार पेमेंट करती है तो तीन हजार ऐसी ज्यादा पेमेंट कर्मचारियों तक नहीं जाता है तरह होते धर्मेंद्र यादव जी जनि की अपने समस्या मान लिया चतुर्थ श्रेणी कामगार अस्थायी स्वरूपातील त्यांच्या सर्वांच्याच जसं की अशा कार्यकर्ते आहेत त्याचबरोबर अंगणवाडी शेविकेत ही मदत निसतंय त्याचबरोबर आणखीनही इथे जे कर्मचारी असतात ज्यांना की जे अस्थायी आहेत पण त्यांना जे मानधन आहे ते खूप कमी मिळत असते शिक्षण मित्र वगैरे असे खूप सारे त्यांनी तिथं जे पदांची नावे सांगितली आहेत ज्या अस्थायी पदं आहेत पण त्यांना त्यावेळेस खूपच कमी मानधन दिलं जायचं आणि आर्थिक पिळवणूक व्हायची आणि त्याबद्दलच त्यांनी बोलले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलसुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की गोरगरिबांसाठी ग जे रिझर्वेशन त्यांनी ठरवलेलं आहे ते रिझर्वेशन आ, बंद करण्याच्या अशी तयारी दिसत आहे सरकारची अशा प्रकारचे त्यांचे वक्तव्य होते तर हा व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश हा होता की बघा की आधी तुम्हाला किती जे मानधन आहे ते कमी मिळायचं किती आर्थिक पिळवणूक व्हायची कारण की आतासुद्धा तुम्हाला कमीच मानधन मिळत आहे हा महागाई दरानुसार हे जे पेमेंट आहे हे तुम्हाला मिळत नाही आहे कमीच मिळत आहे तर यामध्ये सरकारनं पुन्हा एकदा वाढ करावी मानधन वाढ करावी किंवा मग तुमचे जे इतर मागण्या आहेत की ग्रॅज्युटी पेन्शन त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा हे तुम्हाला सरकारनं दिलं पाहिजे तुमचा हक्क आहे तो तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा स टेक्निकल मराठाजी या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय महाराष्ट्र